अस्सलाम वालेकुम डियर व्यूअर्स। आज हम जो स्टोरी डिस्कस करने जा रहे हैं वो है ट्विलाइट इन दिल्ली। इसके राइटर जो हैं अहमद अली हैं। ये पब्लिश्ड हुई है 1940 को और इसकी लैंग्वेज जो है वो इंग्लिश है। इस स्टोरी में आप लोग देखेंगे कि एक लव स्टोरी को किस तरह बेहतरीन अंदाज में पेश किया गया। सो आइए चलते हैं अब समरी की तरफ। फर्स्ट ऑफ ऑल हम इसके करैक्टर्स डिस्कस करेंगे। इसके करैक्टर में सबसे पहले जो करैक्टर आता है, मेन करैक्टर है, मेजर करैक्टर है, वो है मीर निहाल और उसकी एक बेगम है जिसका नाम यहाँ पर दिया गया है बेगम निहाल, और एक है बाबन जान। इनका एक बेटा है जिसका नाम है असगर, और निहाल साहब की दो बेटियां भी हैं जिनके नाम है मेरो और दूसरी का नाम है बेगम वहीद। निहाल साहब को कबूतरों का बहुत ज़्यादा शौक़ होता है। तो 20th सेंचुरी चल रही होती है। निहाल साहब को जो है कबूतरों का बहुत ज़्यादा शौक़ होता है। दोपहर का टाइम होता है। निहाल साहब को कबूतरों के डरबे से आवाज़ सुनाई देती है। कबूतरों के फड़फड़ाने की आवाज़ होती है। निहाल साहब कबूतरों के डरबे में जाकर देखते हैं। वो देखते हैं कि कबूतरों के डरबे में एक सांप बैठा होता है। निहाल साहब लकड़ी उठाते हैं और सांप को जो है वो मार देते हैं। इस तरह निहाल साहब कबूतरों को बचा लेते हैं। उसके बाद निहाल साहब जो हैं वो वापस आते हैं और अपनी चारपाई पर सो जाते हैं, और उसके बाद रेस्ट करने के बाद जो उनके घर के काम होते हैं उनमें लगे रहते हैं। निहाल साहब को कबूतरों का बहुत ही ज़्यादा शौक़ होता है। वो कबूतरों के बगैर नहीं रह सकते। अपनी पसंदीदा कबूतर ले आते हैं, महंगे महंगे कबूतर लेकर आते हैं और उनकी हिफाजत करते हैं। निहाल साहब का एक बेटा होता है असगर। असगर जो है इसको लव हो जाता है बिल्किस नामी एक लड़की से। बिल्किस नामी जो लड़की है वो सैयद ज़ादी होती है, सैयद फैमिली से बिलोंग करती है, जबकि निहाल साहब को ये अच्छा नहीं लगता। एक रात असगर जो है अपनी सिस्टर बेगम वहीद को बुलाता है और उसे कहता है कि मुझे जो है बिल्किस से मोहब्बत हो चुकी है और मैं उससे शादी करूँगा। मैं उसके बगैर ज़िंदा नहीं रह सकता। अगर मेरी उसके साथ शादी नहीं हुई तो मैं ख़ुद को मार दूँगा, ख़ुदकुशी कर लूँगा, सुसाइड कर लूँगा। इस तरह बेगम वहीद को धमकियाँ देता है। बेगम वहीद निहाल साहब से बात करती है। निहाल साहब कहता है अगर असगर बिल्किस से शादी करेगा फिर मैं असगर को अपने घर से निकाल दूंगा। मैं उसे कोई चीज़ नहीं दूंगा, उसका कोई हक उसे नहीं दूंगा, ज़मीन का जायदाद का कोई पैसा, किसी चीज़ में उसको हिस्सा नहीं दूंगा, मैं उसे घर से निकाल दूंगा। असगर जो है बहुत ज़्यादा परेशान हो जाता है। उसे पता चल जाता है कि अब तो शादी होने वाली नहीं होती। जबकि बिल्किस की जो माँ होती है बेगम शहनाज, वो राज़ी हो जाती है। वो राज़ी होती है कि असगर के साथ बिल्किस की शादी हो जाए, वो खुश होती है। अब बात रही मीर निहाल की, तो मीर निहाल बहुत ज़्यादा गुस्सा होता है। वो नहीं चाहता कि हम सैयद फैमिली में शादी करें और लव को तो वो बिल्कुल पसंद ही नहीं करता। इसलिए मीर निहाल अभी तक नहीं मान रहा और वो मानेगा भी नहीं। और असगर जो है वो परेशान है कि अब क्या होगा। वो बार बार अपनी बेगम वहीद से बात करता है। फिर 1911 की एक तपता सूरज होता है, दोपहर का टाइम होता है, और मीर निहाल जो है वो भूल जाता है कि उसने कबूतरों को पानी डालना है। मीर निहाल जाता है, अपने कबूतरों को पानी डालता है और वापस आकर सो जाता है। निहाल साहब जो हैं वो नींद के मज़े ले रहे होते हैं। इधर एक बिल्ली आती है, सब कबूतरों को खा जाती है। डरबे के अंदर ही वो सो जाती है। निहाल साहब की जब जाग होती है तो वो कबूतरों को देखने जाता है, तो बिल्ली सोई हुई होती है और सब कबूतर वो खा जाती है। निहाल साहब बिल्ली को मार देते हैं। इसी असना में निहाल साहब को खबर मिलती है कि उसकी बाबन जान जो है वो फौत हो चुकी है। बाबन जान जो है एक प्रोस्टिट्यूट है, डांसर गर्ल है, बहुत खूबसूरत है। मीर निहाल साहब उसे बहुत ज़्यादा चाहता है। तो निहाल साहब अब सैडनेस में घिर जाता है, बहुत ज़्यादा परेशान रहता है। उसके आस पास कोई खुशी नहीं होती, कुछ भी नहीं होता।
پہلے وہ کمانے جاتا تھا، محنت مزدوری کیا کرتا تھا، کچھ کاروبار کیا کرتا تھا صرف بابن جان کے لیے۔ اب اس کی چاہ بھی جو ہے وہ ختم ہو چکی ہے، بابن جان مر چکی ہے، کبوتروں کا شوق بھی ختم ہو چکا ہے۔ میر نیال صاحب اب گھر میں ہی پڑے رہتے تھے اور کسی کی کوئی بات نہیں سنتے تھے۔ میر نیال صاحب کا پتہ چلا کہ میں اکیلا ہو گیا ہوں، تو اس نے اصغر کو شادی کرنے کے لیے اجازت دے دی، تو ان کے گھر میں دوبارہ سے وہی رونقیں لوٹ آئے۔ پھر جارج ففتھ کنگ آف انگلینڈ کی سرنی ہوتی ہے، جارج جو ہے وہ حلف اٹھانے والا ہوتا ہے۔ میر نیال بھی وہاں پر بیٹھا ہوتا ہے۔ میر نیال ان کے فوج کو دیکھتا ہے اور کہتا ہے کہ دیکھو ان کی پاور، انہوں نے کس طرح ہم پر قبضہ کیا تھا اور آج کس طرح یہ پاور میں خوشیاں منا رہے ہیں، سب کنٹیننٹ پر انہوں نے کیا حال کر دیا تھا، انہوں نے تباہی بربادی مچا دی تھی، سب کچھ لے کر چلے گئے تھے، سب جواہرات، سب کچھ جو ہے ہمارے ملک کو کنگال کر کے رکھ دیا، انہوں نے اس طرح حکومت کی، اپنے قانون بنائے اور اپنا کلچر ہم پر تھوپ کر چلے گئے ہیں، اب ہم ان کے پیچھے چل رہے ہیں اور ہمارا کوئی حال بھی نہیں ہے۔ اصغر اور بلقیس کی شادی ہو جاتی ہے، بہت زیادہ خوش ہوتے ہیں۔ ایک سال بعد ان کے گھر میں بیٹی ہوتی ہے جس کا نام ہوتا ہے جہاں آرا۔ پھر اصغر کے دل میں بلقیس کی محبت جو ہے وہ ختم ہونا شروع ہو جاتی ہے۔ پھر کچھ عرصے بعد اصغر دوبارہ سے بلقیس سے محبت کرنا شروع کر دیتا ہے۔ کچھ عرصہ گزرتا ہے جب 1918 کا دور آتا ہے۔ اس دور میں دلی میں انفلوئنزا کی بیماری بہت زیادہ چھا جاتی ہے، بہت زیادہ لوگ مبتلا ہو جاتے ہیں۔ انفلوئنزا کا اس ٹائم کوئی میڈیسن نہیں پایا جاتا تھا، کسی ڈاکٹر کے پاس کوئی میڈیسن نہیں تھا، کوئی حال نہیں تھا اس ٹائم۔ اس بیماری کا علاج نہیں تھا، یہ لا علاج بیماری تھی۔ تو بدقسمتی سے بلقیس کو بھی انفلوئنزا ہو جاتی ہے، یہ انفلوئنزا جو ہے ٹی بی ہوتی ہے، اور بلقیس بھی کچھ عرصہ اس بیماری میں مبتلا رہتی ہے۔ کوئی علاج نہ ہونے کی وجہ سے بلقیس کی ڈیتھ ہو جاتی ہے، جبکہ آج کے دور میں تو ٹی بی کا علاج ہے۔ جب بلقیس کی ڈیتھ ہو جاتی ہے تو اصغر بھی بہت زیادہ پریشان ہوتا ہے۔ اصغر پھر اپنی بیٹی جہاں آرا کے ساتھ تھوڑا بہت خوش رہتا ہے، لیکن بلقیس کی کمی پوری نہیں ہو سکتی۔ میر نیال بھی بہت زیادہ پریشان رہتا ہے، کیونکہ پہلے اسے بابن جان کا صدمہ تھا، اس کے بعد اسے اپنے کبوتروں کا صدمہ تھا، اپنے کبوتروں کو بہت زیادہ چاہتا تھا۔ بابن جان سے تو بہت ہی زیادہ پیار کرتا تھا، جو ایک پراسٹیٹیوٹ تھی۔ پھر ایک دن سورج جو ہے وہ روشنی سے اندھیرے میں چلا جاتا ہے، صبح کا ٹائم ہوتا ہے، پھر دوپہر ہوتی ہے، پھر شام ہوتی ہے اور پھر رات ہو جاتی ہے، سورج جو ہے ڈوب رہا ہوتا ہے اور میر نیال چارپائی پر پریشان پڑا ہوتا ہے، اور یہیں پر سٹوری جو ہے اینڈ ہو جاتی ہے۔ تھینکس لاٹ فار واچنگ مائی ویڈیو، کائنڈلی سبسکرائب مائی یوٹیوب چینل اینڈ لائک دس ویڈیوز۔